मनमोह एक हो गले अंतर कथाटा आखि कही दिए से सागर नंदिनी कमलाटा हारी जाई कांदु थिबा बसी वैकुंठपुर ता संगे संगे तार भाषा फुटी उठी तार बड़ हेबार गर्व अहंकार। हाँ हाँ तार बड़ हेबार गर्व अहंकार। माता नारायण नारायण नारायण। अरे पाषाण जा देखिबु जा से पाषाणी बसी कांदु थिबा तार वैकुंठपुर रे। नाई मा नाई से कांदिबा व्यक्ति नहति मा किंबा काहा ठारो हारिबा सिखि नाहंती अन्य मानकु कंदाई मजा देखंती मा एटा परा थांकर बड़ पणिया। नारद पुणी तांकरी प्रशंसा बड़ होई सम्मान रखिबा तांकरी ठारू मते तो ठारे विश्वास हेउ नै नारद। मां तुम ऊपर मोर विश्वास अछि ना हेले तुमको जे बड़ करछंती ताकू तुमे रक्षा करि परबो से विश्वास मोर नाही। कौन करिबो से पाषाणी? अरे कह कौन करिबो? गाली देबो ताको भाग्य वीरा बाहु पूरा है। चिंता करो चिंता करो चिंता करो तू अंतर चिंता करो चिंता करो चिंता करो तू अंतर। नारद आमे दुर्बल आमे भीरु स्वर्णपूर्ण हेबा से लुणिया झियर चरणे समस्ते प्रणाम ढालिबे ताहार चरणे। आमे दुर्बल मूर्ख भीरु मो कथा कहने मा तुमको आखिर कहिछि जाननी हमको बड़ करछंती आमे हारिबा को चाहने कि छंती जितिबा दुनिया दांतरे मा। हां हमर जे अछि धूमकेतु जे कि षष्ठ बेतालंकु ध्वंस करि देबो ध्वंस। धूमकेतु ये से धूमकेतु मा ये ब्रह्मदंड ब्रह्मदंड प्रणाम माता जा ब्रह्मदंड कर मोर निर्देश पालन सरिला ब्रह्मदंड सृष्टि करी मु प्रलयर विभीषिका जारी देवी
ଜାଣି ଦେବି ମା ଜାଣି ଦେବି ମା କାହାକୁ ଜାଣିବି ମା ଯାଅ ବ୍ରହ୍ମଦଣ୍ଡ କର ଖଣ୍ଡ ଖଣ୍ଡ ପାଷାଣ୍ଡୀ କମଳା କଦରେ ବ୍ରହ୍ମଦଣ୍ଡ କର ଖଣ୍ଡ ଖଣ୍ଡ ପାଷାଣ୍ଡୀ କମଳା କଦରେ ଲଗାଇଛି ବାଦନ କରିବା ସନ୍ଧ ଅନ୍ଧ କରି ତାର ଭାବରେ ଜଗିଗୁରାଜନ ବୀର ବାହୁ ପ୍ରାଣ ନ ଛାଡ଼ିବୁ କେବେ ବେତାଳ ସାଗର ରଖିବ ମମନ ବ୍ରାହ୍ମଣ ବଚନ ରଖିବ ମମନ ବ୍ରାହ୍ମଣ ବଚନ ସାବିତ୍ରୀ ମାତାର ତୁନାରେ ଜାଣି ଦେବି ମା ଜାଣି ଦେବି ହେଉ ସୂର୍ଯ୍ୟ ଚନ୍ଦ୍ର କିମ୍ବା ବରୁଣ କୁବେର ଏ ବ୍ରହ୍ମଦଣ୍ଡ କାହିଁକୁ ନ କରିବ କ୍ଷମା ହେଲେ ମା କାହାକୁ ଜାଣିବି ମା କୁହ ଯା ବ୍ରହ୍ମଦଣ୍ଡ ଧ୍ୱଂସ କର ସେହି ପାଷାଣ୍ଡୀର ଅଷ୍ଟ ବେତାଳଙ୍କୁ ଆରେ ଅପେକ୍ଷା କରରେ ନିର୍ବଥ ବେତାଳ ଆରେ ନକର ତୁ ଗୋଳମାଳ ପାଦ ତଳେ ରଖିଦେବି ବୁଦ୍ଧି ଦଣ୍ଡ ଉଡ଼ିବ ତୁମ୍ଭର ଅପେକ୍ଷା କରରେ ନିର୍ବଥ ବେତାଳ ନକର ତୁ ଗୋଳମାଳ ପାଦ ତଳେ ରଖିଦେବି ବୁଦ୍ଧି ଦଣ୍ଡ ଉଡ଼ିବ ତୁମ୍ଭର ତତେ ମୋହର ସଗତି ଏ ସଂସାରେ ଶ୍ରେଷ୍ଠ ମୋ ମାତା ଜଣା ନାହିଁ ତତେ ମୋହର ସଗତି ଏ ସଂସାରେ ଶ୍ରେଷ୍ଠ ମୋ ମାତା ভাঙ্গি দেবী তোর ব্রহ্মদণ্ড ব্রহ্মাণ্ডরে শ্রেষ্ঠ পাতু তোরে রক্ষি দেবী ব্রহ্মাণ্ডরে শ্রেষ্ঠ পাতু তোরে রক্ষি দেবী অষ্ট করি দেবী অষ্ট বেতাল অষ্ট করি দেবী অষ্ট বেতালକୁ হাতে কাটি দেবী ତେବେ ଯା ବ୍ରହ୍ମଦଣ୍ଡ ମାତା ଧ୍ୱଂସ କରିଦିଅ ସେହି ପାଷାଣ୍ଡୀର ଅଷ୍ଟ ବେତାଳଙ୍କୁ ଛଳିଲା ଛଳିଲା ବ୍ରହ୍ମଦଣ୍ଡ ସେ ଲକ୍ଷ୍ମୀର ଅଷ୍ଟ ବେତାଳକୁ କେବେ ନ କରିବି କ୍ଷମା ତେବେ ମୁଁ ଆସୁଛି ମାତା ଯା ବ୍ରହ୍ମଦଣ୍ଡ ନାରାୟଣ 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 ଚୁପ୍ ଏ ମୂର୍ଖ ତତେ ସେଦିନ ମନା କରିଥିଲି ନା ସେ ପାଷାଣ୍ଡୀପତି ନାରାୟଣ ନାମ କଦାପି ହେଲେ ନ ଧରିବୁ ତୁଣ୍ଡେ ଆଜି ପୁଣି ଧରୁଛୁ ସେ ପାଷାଣ୍ଡୀପତି ନାରାୟଣ ନାମ ପୁଣି ମୋହର ସମ୍ମୁଖେ ମୂର୍ଖ ଅପରାଧ ମୋ ପୁତ୍ର ମା ପୁତ୍ର ଯଦି করে ଦୋଷ ମାତାଙ୍କର ନାହିଁ କ୍ଷମା ଦେବାର ଅଧିକାର ମତେ କ୍ଷମା କରିଦିଅନ୍ତୁ ମା ଆଉ ଦିନ ହେଲେ ନ ଭଜିବି ସେହି ପ୍ରଭୁଙ୍କର ନାମ ନା ତତେ ଜମା କ୍ଷମା ନାହିଁ ଆରେ ଏଇ କୁକୁର ଲାଙ୍ଗୁଡ଼କୁ ନଳାରେ ପୁରେଇ ଯେତେ ଦିନ ରଖିଲେ ତାହା କ'ଣ ସିଧା ହୋଇଥାଏ ଚୁପ୍ ସିଧା କରିଛୁ
तू ठीक से ही तू हेउछु गोटे लक्ष्मी नारायण को चकर तोहठारे विश्वास करवा मोर चरम मूर्खता हाँ मोर चरम मूर्खता मु तते न करी क्षमा मु तते आज सुन जदि पुनर्बार धरबू से पाषाणीपति नारायण नाम तेरे भूली जीवी मोहर गोटाए पुत्र नारद थिला बोली हाँ मोहर गोटाए पुत्र नारद थिला बोली नारायण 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 माता सिना मते माड़ दे करंती बारण हेले कलिया नारद सदा सर्वदा खोजुथिबो हे प्रभुंकर नाम नारायण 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 तेबे कलिया नारद थरे देखे बेनी माता को कलिटा केते बाट जाउछि नारायण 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 तुंडे धर प्रभु नाम तुंडे धर प्रभु नाम लोड़ा नहीं रे नहीं नहीं रे नहीं चारि धाम तुंडे धर प्रभु नाम